سب سے پہلے تو آپ کو کنگریچولیشنز، آپ آج گریجویٹ ہو گئے ہیں. شکریہ. ڈسپلن کون سا آپ کا؟ MS فائنانس. MS فائنانس. میرا کوشچن آپ سے یہ ہے کہ آپ بحریہ کے بارے میں سب چیز کیا مس کریں گے سب سے زیادہ؟ سب سے زیادہ میں اپنے ٹیچرز کو مس کروں گا، جن سے پہلے روزانہ ملاقات ہوتی تھی لیکن اب بہت کم ہوا کرے گی. جب جاؤں گا تبھی ملاقات ہوگی ان سے. اینڈ یو آر اے گولڈ میڈلسٹ، سو واٹ از دا ریزن بہائنڈ دیٹ؟ انسان کی اپنی محنت کے ساتھ ساتھ بہت سارے فیکٹرز ہوتے ہیں، اور ان فیکٹرز میں میرے ماں باپ کی دعا، ان کی محنت، میری اسپیشلی میری وائف کی سیکریفائس ہے. اس نے میرا بہت ساتھ دیا، اس نے مجھے بہت موٹیویٹ کیا. میرے ٹیچرز کی موٹیویشن، ان کی گائیڈ لائنس، اور ان کا ایک وہ مجھے اس ٹریک پہ چلانا کہ اس ٹریک پہ اس طریقے سے چلو. اور جو سب سے مین فیکٹر تھا جو میں نے زندگی میں سیکھا وہ ہے بعد نصیب. اس چیز کو لے کر چلا اور مجھے آج یہ کامیابی ملی ہے. بیسٹ آف لک فار یور فیوچر. تھینک یو سو مچ. آپ کا کیا تاثرات ہے؟ آپ کو کیسا فیل ہو رہا ہے؟ اچھا فیل ہو رہا ہے، ظاہر ہے. ہاں. کتنا آپ نے، آپ کے بیٹے نے کتنا کنٹریبیوٹ کیا آپ نے آپ کے بیٹے کو اس اسٹیج پہ پہنچانے کے لیے؟ مطلب آج جدھر وہ ہیں آپ نے کتنا سپورٹ کیا ان کو؟ ظاہر ہے ہم نے بھی کیا ہے، بچوں نے خود بھی بہت محنت کی ہے، تو اس لیے یہاں تک پہنچے ہیں. اچھا، آپ کیا چاہیں گے کہ آپ کا جو بیٹا ہے وہ ابھی پاکستان میں جاب کرے یا باہر جانے کا موقع ملتا ہے؟ پاکستان میں پاکستان میں اگر باہر جانے کا موقع ملے تو؟ نہیں، پاکستان میں اگر اچھی جاب ہے تو باہر جانے کی کیا ضرورت ہے. نہیں، اگر اچھی جاب نہ ملے تو؟ نہیں انشاءاللہ اچھی ملے گی. اتنا پڑھ لکھ کے بھی اچھی نہیں کیوں ملے گی. اچھا، آپ آنے والے اسٹوڈنٹس کو کیا میسج دینا چاہیں گی کہ تو میں تو یہ کہتی ہوں کہ محنت کریں اچھی، اور پاکستان کا نام روشن ہوگا اگر یہاں پہ پڑھ کے آپ لوگ اچھا کام کریں گے تو. اگر آپ کو یہ ہو کہ اگر آپ جیسے پیرنٹس، کچھ پیرنٹس ہوتے ہیں جو اپنے بچوں کو بڑا فورس کرتے ہیں کہ آپ ڈاکٹر بنیں، آپ انجینئر بنیں، وہ نہ کریں، تو آپ کیا کہیں گے ان پیرنٹس کو؟ بچوں کا تو جو مرضی ہے بچے بنیں، بچوں کا ظاہر ہے بچوں کی اپنی خواہش ہوتی ہے، تو جو بچے کہتے ہیں ہم ان کے ساتھ ہوتے ہیں. میرا نام محمد وقاص ہے جی. سب سے پہلے تو آپ کو بہت بہت مبارک ہو، آپ گریجویٹ ہو رہے ہیں. ڈسپلن کون سا ہے آپ کا؟ میرا ڈسپلن ہے MS سپلائی چین مینجمنٹ. صحیح. تو میری کوشچن آپ سے یہ کہ بحریہ نے آپ کی پرسنالٹی کو گروم کرنے میں کیا کردار ادا کیا ہے آپ کے؟ بحریہ یونیورسٹی آئی تھنک فرسٹ یونیورسٹی ہے جو پاکستان کے اندر سپلائی چین مینجمنٹ کا کنسیپٹ لے کر آئی ہے. سپلائی چین مینجمنٹ ایکچولی ایک ایسا ڈپارٹمنٹ ہے جو تمام آرگنائزیشن کے ڈپارٹمنٹ کو انٹیگریٹ کر کے اس کے فورکاسٹنگ کرتا ہے، اس کے آبجیکٹیوز کو اچیو کرنے کے لیے ایک امپورٹنٹ رول کرتا ہے. ایکچولی دس سپلائی چین مینجمنٹ جو ڈپارٹمنٹ ہے یہ آرگنائزیشن کا لائف بلڈ ہوتا ہے. سب سے پہلے تو آپ کو بہت بہت مبارک ہو کہ آپ کی بیٹی نے گریجویٹ کیا اور سلور میڈل بھی لیا. کیسا فیل کر رہی ہیں آپ اس ٹائم؟ بہت اچھا، بہت اچھا، مجھے بہت اچھا ہے. میں بہت پراؤڈ فیل کر رہی ہوں. اور یہ بحریہ اور اس کے پیرنٹس اور اس کے اساتذہ جتنے بھی ہیں ان کی کاوشوں سے اور اس کی محنت سے وہ کامیاب ہوئی ہے. آپ کا اور انکل کا کیا کنٹریبیوشن ہے، جو ان کے فادر ہیں، کیا کنٹریبیوشن رہا ہے ان کو اسٹیج پہ لانے میں؟ میرے خیال میں بچوں کی اپنی ایفرٹ بہت زیادہ ہے، اور جو اس کے ٹیچرز ہیں ہم لوگ تو سپورٹ ہی کرتے تھے. صحیح. اچھے ہیں آپ کی بیٹی. السلام علیکم، آپ کا نام کیا ہے؟ مثال شہزاد. سلور میڈلسٹ. Thank you. تو کیسا فیل کر رہی ہیں؟ Really great. So I would like to thank God, my parents, my teachers, who had quite a lot of faith on me, or they knew I'm going to do this. So this is one of my biggest achievements in my life, and I'm really happy. That's good. تو کیا کس کا کنٹریبیوشن زیادہ رہا ہے اس پورے اس میں، پیرنٹس کا، یونیورسٹی کا، یا آپ کا اپنا؟ I think it was a joint effort. سب کا collaborate ہو کے it was a joint hard work. اور obviously بہت محنت کی ہے، intense hard work. اور I'm here with a silver medal. فیوچر کیا پلانس ہیں، جاب یا پھر اسٹڈیز کنٹینیو کرنی ہے؟ I'm a sort of person who would continue job and MS and PhD. Inshallah, میرا پلان PhD تک پورا ہے، ڈاکٹر. فرام بحریہ؟ بحریہ انشاءاللہ. اور whatever scholarships, سارے روٹس کھلے ہیں. Everyone's offering me scholarships, so whatever. That's good actually. السلام علیکم. آپ کون سے ڈپارٹمنٹ سے ہیں؟ MSPM. میرا سوال آپ سے یہ ہے کہ 4 سال کی جرنی فائنلی اینڈ ہو گئی ہے، تو آپ کیا فیل کریں؟ فرسٹ آف آل اٹس 1.5 ایئرس، اور مجھے بہت اچھا لگ رہا ہے. فائنلی الحمد للہ آئی ایم گریجویٹ. السلام علیکم. آپ کو سب سے پہلے بہت بہت مبارک ہو. آج کیا آپ کا بیٹے کا بڑا دن ہے، آپ کیا تاثرات ہیں آج آپ کے، کیسا فیل کریں آپ؟ اللہ کا لاکھ لاکھ شکر ہے جی، جس نے یہ خوشی کا دن دکھایا ہے. اللہ تعالیٰ ہر ایک کے بچوں کو نمایاں کامیابیاں عطا فرمائے، اس ملک کو ترقی عطا فرمائے.
इस मुल्क में तालीम आम फरमाए और हमारी पूरी कौम को जो है आपस में इत्तेफाक इत्तेहाद अता फरमाए। आंटी आप कैसा महसूस कर रही हैं? जी मैं बहुत अच्छा महसूस कर रही हूँ। मेरी बेटी को भी यही हुआ था कम्युनिकेशन। अच्छा आप इनकी सिस्टर हैं? अच्छा तो आपको कितना आपके जो बेटे ने आज अचीव किया, आपका कितना कंट्रीब्यूशन है आप लोगों का? आपने कितना सपोर्ट किया था उनको? आपने कितना सारा इनकी वालदा का कंट्रीब्यूशन है। हम लोग तो जो सर्विस पेशा होते हैं वो तो अपनी नौकरी बचाते रहते हैं, सारा कंट्रीब्यूशन उसकी मदर का है। और माशाल्लाह तीनों बच्चे इन्होंने जो किए हैं पोस्ट ग्रेजुएट और तीनों गोल्ड मेडलिस्ट। एक तो अल्लाह के पास चली गई है, इससे छोटी जो थी ना बेटी हमारी वो MBA भी थी, MCS भी थी, वो अल्लाह करीम के पास चली गई। सॉरी आंटी। अच्छा आप क्या कहेंगे अपने बेटे को कि वो यहीं पे जॉब करे या बाहर जाके कहीं जॉब करे? बिल्कुल इस मुल्क की खिदमत करे, इस मुल्क की खिदमत करे। और ताकि नहीं जाने दिया पढ़ने तो बाहर तो और रशियन जो है ना इधर आके मजदूरी करें जैसे हम लोग जाते हैं दुबई। इस मुल्क को वतन है, इस मुल्क को इतना प्रमोट करें कि अमेरिकन आके इनके बूट पॉलिश करें और रशियन आके। आप कौन से डिपार्टमेंट से हैं? मैं इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट से। MS 2 साल का आपका कंप्लीट हो गया है, फाइनली ग्रेजुएट हो गए हैं, तो क्या आप क्या फील कर रहे हैं? अच्छा फील कर रहा हूँ अभी तक तो, और अभी देखें जब बाहर जाएंगे दुनिया में फिर पता चलेगा क्या करना है क्या नहीं। आपके फ्यूचर गोल्स क्या है? इसके बाद आपने क्या करना है? ऑब्वियसली दो ही बातें हैं, या तो PhD करने चला जाऊंगा या फिर एक फील्ड में अच्छी सी जॉब कर लूँगा। अस्सलाम वालेकुम आंटी, सबसे पहले तो आपको बहुत बहुत मुबारक हो कि आपकी बेटी ने ग्रेजुएट किया है। आप बताना पसंद करेंगे किस डिपार्टमेंट से थी वो और किस में उन्होंने किया? जो थी वो प्रोजेक्ट मैनेजमेंट में थी और उसने किया है, और इससे पहले वैसे वो UK से भी करके आई है, MSc UK से किया, यहाँ से भी किया। लेकिन आज का जो थी सेरेमनी मुझे बहुत अच्छी लगी, बहुत खुश हुई। स्पेशली जो पेरेंट्स थे उनका पता चलता है कि उनके बच्चे जो हैं कितने इंटेलिजेंट हैं और किस मुकाम तक अगर पहुँचाया है तो उनके पेरेंट्स ने पहुँचाया है ये। और सबसे बड़ी बात है मैं खुद भी एक मदर हूँ और साथ दूसरी ये है कि वाइस प्रिंसिपल हूँ मैं खुद भी, ये मैं वाइस प्रिंसिपल हूँ मैं। तो आगे आपका क्या इरादा है कि आपकी बेटी आगे जॉब करे या फर्दर स्टडीज़ कंटिन्यू करे? स्टडीज़ तो इसकी तकरीबन कंप्लीट हो चुकी है, वैसे अब इरादा है आगे PhD का। तो दूसरा यह है कि सबसे जो मदर की ख्वाहिश होती है कि बेटी अपने घर की हो जाए, अगर वो हो जाए तो बहुत ही बेहतर है, तो नहीं तो फिर PhD करेगी और इंशाल्लाह इरादा है इसका कि UK या कनाडा में जाएगी। तो आपके इरादा शादी कराने का अपना इरादा? जी हाँ, ये तो है ना, ये तो हर हाल में होती है, चाहे जितनी मर्जी डिग्री इंसान ले ले, ये तो है ना, एट द लास्ट एंड यही होता है, ये होता है। तो इंशाल्लाह ये है कि PhD का है इसका इरादा। आंटी ये बताइएगा कि आपका क्या कंट्रीब्यूशन रहा है अपनी बेटी को इस स्टेज पे लाने में और उसको इतना सक्सेसफुल बनाने में? क्योंकि फी ज़माना इस दौर में ना पेरेंट्स को जो है वो ज़रूर एजुकेटेड होना चाहिए। अगर एजुकेशन नहीं है तो पेरेंट्स जो है अपने बच्चों को गाइड नहीं कर सकते, ना उनकी कोचिंग कर सकते हैं, ना उनको अच्छी तरह गाइड कर सकते हैं। तो पेरेंट्स का जो है वो सबसे ज़्यादा होता है कि जितना टीचर्स का पार्टिसिपेट होता है बच्चों की उसके बनाने में हिस्सा, उतना ही पेरेंट्स का भी होता है, और दोनों को होना चाहिए। पेरेंट्स जो है ज़रूरी नहीं कि सिर्फ अच्छा उनको बच्चों को खाना पीना ये दे दें, बाकी चीज़ें जो होती हैं सबसे बड़ी बात है एजुकेशन जो है वो मस्ट है। बेसिकली बच्चे को ग्रूम करना जो होती है उसकी ग्रूमिंग होती है। हाँ जी बिल्कुल। ये अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। क्या नाम है आपका? उमैर इसहाक। सबसे पहले तो आपको बहुत मुबारक हो, आप आज ग्रेजुएट हो रहे हैं। थैंक यू। डिसिप्लिन कौन सा आपका? BBA। आप अपनी बहरिया की जर्नी को एक वर्ड में डिस्क्राइब करें। Bahria was amazing, you know, like I've groomed myself a lot. These 4 years have taught me a lot of things. There were good teachers and I've learned a lot about it. Best of luck for your future. Thank you. अस्सलाम वालेकुम। सबसे पहले तो आप दोनों को बहुत बहुत मुबारक हो कि आपके बेटे ने ग्रेजुएट किया है। इस खुशी के मौके पे आपके क्या तासुरात हैं? देखिए माशाल्लाह सबकी औलाद जिस तरह कामयाब होती है हमारे भी वही तासुरात हैं। काफ़ी मुश्किल हालात से गुजर के बच्चे अपने कैरियर के बिगिनिंग पे पहुंचते हैं, इसी तरह हमारे बच्चे ने भी ग्रेजुएट किया तो मुझे तो बहुत खुशी हुई। आंटी आपका और अंकल का क्या कंट्रीब्यूशन था अपने बेटे को इस स्टेज पे और इतना सक्सेसफुल बनाने में? आप दोनों का क्या कंट्रीब्यूशन था? माइलस्टोन ऑफ आवर लाइफ, और हमारा बड़ा बेटा है
माशाल्लाह ज़ाहिर है मास्टर्स किया है तो इससे बड़ी अचीवमेंट और आज हमारी वेडिंग एनिवर्सरी है हम समझ रहे हैं कि हमारा गिफ्ट मिला है खुदा की तरफ से अल्लाह की तरफ से सही, आपको वेडिंग एनिवर्सरी की मुबारक हो। आपका नाम? अवाब जैदी। अफजा, ठीक है। आपका डिपार्टमेंट कौन सा था? MS इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग। MS इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग। बहरिया मिस करेंगे? जी मिस करेंगे। सबसे ज़्यादा क्या मिस करेंगे बहरिया के बारे में? दोस्तों के साथ MS में जितना शुगल वगैरह लगा है, पढ़ाई के वो लाइब्रेरीज़ में डिफरेंट स्टडी के जो मॉल होते थे वो मिस करते हैं। तो आपके फ्यूचर प्लान्स क्या हैं? आगे आपने स्टडीज़ कंटिन्यू करनी है या जॉब करनी है? आगे अपनी जितना भी मतलब आप जितना लर्न कर सकते हैं आपकी बेहतरी होती है इसमें कि आप जितना लर्न करोगे तो उतना ही आप ज़्यादा गेन भी करोगे, तो ज़्यादा स्टडी की तरफ। तो स्टडीज़ आगे बहरिया से या किसी और यूनिवर्सिटी से अब्रॉड जाने का इरादा है? अभी आगे तो एज सच बहरिया तो हमारा तो हो गया, लेकिन उससे तो रब्ता रहेगा जब भी वो किसी जॉब के सिलसिले में। बैचलर्स भी यहीं से किया था, तो इनकी लॉन्ग एसोसिएशन है बहरिया से। उससे पहले बहरिया कॉलेज से पढ़े हुए हैं, तो पूरी ही बहरिया उससे चल रहा है। मतलब वंस अ बहरियन ऑलवेज अ बहरियन। तो तकरीबन 1.5 साल ये इंटर्नशिप भी कर चुके हैं। अभी अपना कैरियर प्लान कर रहे हैं जिसमें एजुकेशन सेकंड पे, एक्सपीरियंस पहले है, तो उसके बाद देखें क्या होता है। चलें, बहुत बहुत मुबारक हो आपको और आपको भी बेस्ट ऑफ लक फ्यूचर के लिए। अलीना हैदर, डिपार्टमेंट अर्थ एंड एनवायरमेंटल साइंसेस। अच्छा, तो मेरा सवाल आपसे ये है कि वाई बहरिया? Why Bahria? I don't know what to say exactly, but I joined Bahria because I got admission over here. But then I started liking it. At first I was like, okay, I don't even know what this university is about. But when I joined it, then I made friends and my teachers were really nice with me. So yeah, it was a good journey. चलिए, फ्यूचर का आपका क्या? आपने फर्दर स्टडीज़ यहाँ ही करनी है कंप्लीट या बाहर जाके? I've joined Bahria for my MS degree in geophysics. Yes, I tried to continue my for instance I wanted to do masters in geophysics, structural geology from somewhere like UK or US, but then I thought it was more convenient for me. That's why I joined Bahria because I have established a relationship with my faculty members and with my teachers, so I feel more comfortable over here. अस्सलाम वालेकुम। आप लोगों को बहुत बहुत मुबारकबाद दे दूँगी मैं आज मेरी पूरी टीम की तरफ से। आप कैसा महसूस करें आप दोनों? बच्चे, ये तो आपको खुद ही पता है कि इस वक्त क्या सिचुएशन होती है। अल्लाह ताला का बहुत शुक्र है, जितना शुक्र अदा करें कम है। बच्चों की मेहनत है, हमारी वालदैन की भी साथ इतनी स्ट्रगल है, तो अल्लाह ताला ने मतलब मेहनत तो हर बंदा करता है, फल किसी किसी को मिलता है। ये अल्लाह का शुक्र है कि हमें उसका फल भी मिला। आप क्या अपने बेटे को सजेस्ट करेंगे कि वो यहीं पर काम करें या बाहर जाके काम करें? पाकिस्तान सबसे बेस्ट है। नहीं, पाकिस्तान तो सबसे बेस्ट है, हर कोई चाहेगा, लेकिन फिर भी एक होता है ना कि ख्वाहिश बाहर अमेरिका जाए, लंदन। जो इनकी ज़िंदगी के लिए और जो हमारे मुल्क के लिए चीज़ अच्छी है ना, मैं तो चाहूँगी कि वो ही करेंगे। और आप क्या चाहेंगे? आप वाइफ हैं इनकी? अच्छा, I'm sorry. He should remain in Pakistan. He should serve in Pakistan because whatever he has achieved is because of Pakistan. आप लोगों ने कितना कंट्रीब्यूट किया इनको इस स्टेज पे पहुंचा? सारा कंट्रीब्यूशन इन लोगों का जितना भी मतलब इनका आज मैं शुक्रिया अदा करूं बिकॉज इट वाज अ पीएचडी एंड पीएचडी के साथ नौकरी करना फिर घर को ही मैनेज करना तो थोड़ा सा चैलेंजिंग होता है, टाइम बैलेंस करना मैनेजमेंट। लेकिन थैंक्स टू ऑल ऑफ माय फैमिली मेम्बर्स जो भी यहाँ पे मौजूद हैं, जो नहीं भी हैं, मेरे बच्चे भी, तो उन लोगों का शुक्रिया कि उन्होंने मुझे इस चीज़ का मौका दिया कि मैं इस स्टडीज़ को परसू कर सकूँ, इस डिग्री को परसू कर सकूँ। मैं शुक्रिया अदा करना चाहूँगा बहरिया यूनिवर्सिटी का बिकॉज बहरिया यूनिवर्सिटी हैज़ प्रोवाइडेड मी दिस अपॉर्चुनिटी to learn the research and conduct this research in such an esteemed organization environment. Also, I would like to thank the rector, pro-rector, all the faculty members, professors, and all the management, all the staff of Bahriya University, because without their support, it was not a possibility. So, my message to all the students who is listening this video right now is that कि Bahriya University आएँ, यहाँ पे सीखें, because
ہمارے پاس جو ریسرچ کے وسائل ہیں اس یونیورسٹی میں وہ تمام یونیورسٹی سے بہتر ہیں. یہاں کا جو انوائرمنٹ ہے, جو ڈسپلن ہے, یہاں پہ جو ریسرچ اپرچونیٹیز دی جاتی ہیں وہ تمام یونیورسٹی سے بہتر ہیں. اور ہمیں یہاں پہ جو فیکلٹی دی جاتی ہے وہ بھی بہت زیادہ محنتی ہوتی ہے, بہت زیادہ محنت کرتی ہے اپنے اسٹوڈنٹس پہ, جس کی وجہ سے یہ رزلٹ آپ کے سامنے کہ آج میں نے پی ایچ ڈی کی ڈگری. تو آپ اپنا جو یہ جتنا بھی سفر رہا ہے بحریہ میں, اس کو آپ اگر ون ورڈ یا کچھ چند الفاظوں میں ڈسکرائب کر سکیں تو آپ کیا کہیں گے بحریہ؟ اٹ واز اے لائف ٹائم ایکسپیرینس. دیکھیں اس سے پہلے بھی ڈگریز لی تھیں اور یونیورسٹی سے بھی لی تھیں, آل دو ان کی بھی کنٹریبیوشن ہے, بٹ جو کنٹریبیوشن بحریہ یونیورسٹی نے آج دی ہے اس ڈگری کی فارم میں, اس کے بعد آئی کین فیل کہ جی آئی کین فیس اینی چیلنجز ان ریسٹ آف دا پارٹ آف مائی لائف ان شاء اللہ. تو آپ بحریہ نے کیونکہ آپ نے کافی ہائی لیول پہ آ کے آئی تھنک اسٹڈی کیا نا, تو پی ایچ ڈی کیا آپ نے صرف یہاں سے, تو پھر بھی آپ بحریہ نے آپ کی کردار سازی کیسے کی ہے؟ تو کچھ سب سے امپورٹنٹ چیز ہوتی ہے کہ آپ کے جو سپروائزرز ہوتے ہیں, آپ کے جو ٹیچرز ہوتے ہیں, پہلے دن جب ہم آئے اس یونیورسٹی کو ہم لوگوں نے اسٹارٹ کیا تو ہمارے جب ملاقات ہمارے مختلف ٹیچر سے ہوئی تو انہوں نے جب اپنی لائف ٹائم سٹوریز ہم سے شیئر کی کہ وہ ان لوگوں نے یہ مقام کیسے اچیو کیا, کس مشکلات سے یہ پہنچے. پرانے زمانے کی اگر میں بات کروں تو ریسرچ بہت مشکل ہوتی تھی. اب ہمارے پاس ملٹیپل ٹیکنالوجیکل اکوپمنٹس موجود ہیں جس سے ہم ریسرچ کنڈکٹ کر سکتے ہیں. پہلے آپ کو مختلف لائبریریز چھاننی پڑتی تھیں, اب آپ کے پاس الیکٹرانک ڈیٹا بیسز موجود ہیں, اور بحریہ کے پاس جو ریسرچ فیسلٹیز موجود ہیں اس نے ہمیں بہت زیادہ ہماری اس ریسرچ ورک کو آسان کر دی ہے. تو ان لوگوں نے جو لائف ٹائم اپنی سٹوریز شیئر کی تو اس سے ہمیں بہت موٹیویشن ملی کہ اگر ان لوگوں نے اتنے مشکلات میں رہ کے یہ کام کر لیے تو ہمارے پاس اتنی سہولیات موجود ہیں, تو ہم اس تمام سہولیات کو فائدہ اٹھاتے ہوئے ہم اس چیز کو کیوں نہیں حاصل کر سکتے. تو بہت اچھا ایکسپیرینس رہا, اینڈ تھینک یو سو ویری مچ فار بحریہ یونیورسٹی اینڈ ایوری ون ہو از دا پارٹ آف دس یونیورسٹی, بیکاز آف دس یونیورسٹی وی آر ہیونگ دس سیلیبریشن ٹوڈے. تھینک یو سو مچ, مبارک ہو آپ کو پھر سے. سیما خالد. سب سے پہلے تو آپ کو کنگریچولیشنز, آپ سول میڈلسٹ ہیں. تھینک یو سو مچ. ڈسپلن کون سا تھا آپ کا؟ ایم ایس فائنانس. ایم ایس فائنانس. سو ڈسکرائب یور بحریہ's جرنی ان ون ورڈ. انٹرسٹنگ آئی گیس. تو سب سے زیادہ آپ کیا مس کریں گی بحریہ کے بارے میں؟ Friends mostly, batchmates. It has been a good experience. چلیں, بیسٹ آف لک فار یور فیوچر. Thank you so much. السلام علیکم. بہت مبارک ہو آپ دونوں کو. سب سے پہلے آپ کیسا محسوس کر رہی ہیں آنٹی؟ آپ کے بیٹے بہت اچھا, آپ کیسا محسوس کر رہی ہیں؟ بہت اچھا محسوس کر رہے ہیں آج. جی, آج ہمارے فتح کا دن ہے. ہم نے اپنے بیٹے کو پی ایچ ڈی کروائی ہے اور اس نے بڑے اچھے مارکس لے کے کی ہے. تو آپ نے زیادہ خوشی ہو رہی ہے. آپ نے کتنا کنٹریبیوٹ کیا اپنے بیٹے کو سپورٹ کرنے میں, اس اسٹیج پہ پہنچانے میں آپ نے کتنا؟ صحیح ہوتا ہے, کچھ کہنے کی ضرورت نہیں, ماں باپ محنت کرتے ہی ہیں بچوں کے لیے, لیکن بچوں کا بھی آگے سے یہ ایک رسپانس اچھا دیں تو ماں باپ خوش ہوتے ہیں. تو آپ کی امیدوں بھی پورے اترے آپ کے بیٹے, حالانکہ پی ایچ ڈی کریں ڈیفینیٹلی اترے ہوں گے, بٹ آپ کی جو آپ او آئی ایم سوری, تو آپ کے امیدوں پہ کتنا اترے آپ کے بیٹے؟ لائک آپ کو کتنا انہوں نے خوش کیا جو آپ ان سے ایکسپیکٹ کری تھی, کیا انہوں نے پورا کیا وہ؟ ہاں بالکل بالکل, بہت زیادہ پورا, بلکہ زیادہ پورا کیا ہے, میری توقع سے زیادہ پورا کیا. ویسے حافظ قرآن بھی ہے ماشاء اللہ یہ. ہاں جی, تو اس وقت بھی انہوں نے بہت اچھا تعاون کیا میرے ساتھ کہ میری کوئی منت تھی میں نے اتاری تھی وہ, تو بہت اچھا مجھے انہوں نے ہمیشہ رسپانس اچھا دیا میرے بچوں نے. تو آپ کو کیسا محسوس ہو رہا ہے آج ڈگری لے لی پی ایچ ڈی کی؟ بہت اچھا محسوس ہو رہا ہے, اینڈ اٹ ہیز بین اے ویری لانگ جرنی, اینڈ اسپیشلی when I talk about Bahria University, so I have some more affiliation with Bahria because I've taught there for 2 years and I also did my MBA from there in 2009. And one thing that I would like to share here for Bahria University especially is that usually students choose their universities because their homes are near. I've chosen my home because this university was near. I'm from Lahore, and because of Bahria University, I settled down in Islamabad and Rawalpindi. And it was not only my effort. I cannot say. It was first of all because of Allah's grace. And secondly, my parents, they were already there. My siblings, they were there. And then Bahria University, because I also did my MBA from here, which is why I came back to do my PhD. It has something unique, some X factor in Bahria University. You also being maybe one of the students of Bahria may be aware of it. So it was different. It was completely different because I also did my LLB and other degrees from Lahore, but Bahria was completely different. And especially the kind of culture we have and the kind of people we have around, they're amazing. They're helpful. And thank God.
सो आप अपनी जर्नी को या जो आपका सफ़र रहा है बहरिया में, इसको कैसे एक दो लफ्ज़ में डिस्क्राइब करें, सिर्फ वन? I think it has been full of challenges, but at the same time full of joy. Full of joy, yes. अच्छा, आपको बहरिया ने पढ़ाई के अलावा और कौन सा अपॉर्चुनिटी का प्लेटफॉर्म प्रोवाइड किया जिसे आप कहेंगे? Bharia has always been very supportive. Like when we were in MBA and then we were in PhD, they always provided us with number of opportunities. Like during the classes, we started presenting here. Then I at least started teaching there. And then some extracurricular activities. Like I can still remember in 2009 we did a Lipton talent hunt. We won it, and then we competed at country level, and then it was one of the top 3 groups, and that I can still remember. And then we used to do a lot book reviews and those things, and then hikings, and so all these things were full of learning and amazing. आंटी, आपसे आखिरी सवाल, आप उन पेरेंट्स को क्या मैसेज देंगे जो अपने बच्चों को फोर्स करके पढ़ाते हैं कि डॉक्टर बनो, इंजीनियर बनो? आप उनको क्या कहेंगे कि क्या करें, ये ठीक है करना? क्योंकि बच्चों को अपना खुद ही शौक होना चाहिए, जिस तरफ भी वो जाना चाहें, लेकिन पढ़ें ज़रूर, लेकिन जिस तरफ भी जाएँ उनका अपना माइंड है, लेकिन अच्छा चॉइस करें वो जो भी करें। आपका नाम? सऊद नवीद मलिक। डिपार्टमेंट? MBA सप्लाई चेन डिपार्टमेंट, बेसिकली MS डिपार्टमेंट। सऊद, मेरा सवाल आपसे ये है कि आप बहरिया के बारे में सबसे ज़्यादा क्या चीज़ मिस करेंगे? सबसे ज़्यादा बहरिया का एनवायरनमेंट, बेसिकली मैं सोशल मीडिया में भी काफ़ी ज़्यादा इन था, तो वही सबसे ज़्यादा मिस करूँगा। सबकी गैदरिंग वगैरह होना, हल्ला गुला, और टीचर्स भी काफ़ी कोऑपरेटिव थे, तो मतलब काफ़ी ज़्यादा उन्होंने हेल्प आउट किया, उनको भी मिस करूँगा काफ़ी ज़्यादा। अपनी जर्नी को एक वर्ड में डिस्क्राइब करें। जर्नी वेरी क्या कहते हैं, मेरे ज़हन में अभी कुछ आ नहीं रहा है इतना। एक वर्ड में जर्नी डिस्क्राइब नहीं हो सकती बेसिकली, क्योंकि बहुत ज़्यादा हमने कुछ इधर सीखा भी है, काफ़ी कुछ सीखा है, क्वालिफाइड हो गए हैं अब, मतलब ग्रेजुएटेड हैं, तो मतलब काफ़ी ज़्यादा हेल्प आउट किया बहरिया यूनिवर्सिटी ने हमें। वालेकुम अस्सलाम, थैंक यू वेरी मच। और बहुत खुशी की बात है कि हमारी बेटी ने बहरिया यूनिवर्सिटी से ग्रेजुएट किया है, एंड ऑल्सो इट्स वन ऑफ द बेस्ट यूनिवर्सिटी ओवरऑल पाकिस्तान। और because the environment which I have seen there, it's really I appreciate, and the hard work of the teachers and the students and the cooperation with the management and the university, सब कुछ बहुत अच्छा है। ठीक है, आप दोनों का क्या कंट्रीब्यूशन रहा है अपनी बेटी को इस स्टेज पे लाने में? Actually I am working overseas and my husband also, तो हम वहाँ से बच्ची को सपोर्ट करते रहे। she was staying here alone and studying herself, तो हमारा यही था कि मोटिवेशन थी हमारी, एंड पुश्ड हर इन एवरीथिंग कि यू हैव टू वर्क हार्ड, यू हैव टू अचीव समथिंग। और माशाल्लाह शी डिड विद हर फ्रेंड्स, और एक कंपटीशन है स्कूल यूनिवर्सिटी में, तो बच्चों में खुद ब खुद हो जाता है कि दे हैव टू अचीव समथिंग। यानी सारी जो मोरल सपोर्ट थी वो आप दोनों की तरफ से थी? वो हर पेरेंट्स की होती है, हर पेरेंट्स की होती है अपने बच्चों के लिए, और पेरेंट्स का भी एग्ज़ाम होता है और बच्चों का भी एग्ज़ाम होता है, सारा कुछ होता है। और हर पेरेंट यही चाहते हैं कि उनके बच्चे बहुत अच्छी तरह क्वालिफाई करें, उनका नाम रोशन हो, उनकी जो हार्ड वर्क है वो बच्चों में नज़र आए। आपका नाम? इज़ा। किस डिपार्टमेंट की थी? मैनेजमेंट साइंसेस। मैनेजमेंट साइंसेस। बहरिया में सबसे ज़्यादा क्या मिस करेंगी? NC कैफ़े आई थिंक क्योंकि वहाँ बैठ के लाइक बहुत फ़न होता था, स्पेशली गॉसिपिंग एंड एवरीथिंग। NC कैफ़े बहुत मिस करूँगी मैं। अच्छा, NC कैफ़े। फ्यूचर प्लान्स क्या हैं आपके आगे, मतलब स्टडीज़ कंटिन्यू करनी है या जॉब करनी है? फिलहाल आई एम आल्सो वर्किंग, ऑलरेडी आई एम वर्किंग इन एयर ब्लू, एंड सेकेंडली आई एम प्लानिंग टू टेक एडमिशन अगेन इन बहरिया इन MS, सो पढ़ने का भी है, जॉब करने का भी है, बोथ एट द सेम टाइम। और आपकी क्या याद है इनके लिए फर्दर? डिपेंड्स कि इसका क्या शौक है, विल नॉट स्टॉप हर, वट एवर शी वांट टू अचीव शी विल गो अहेड इंशाल्लाह। जो इनने मैनेजमेंट साइंसेस चूज़ किया है, ये इनने अपनी मर्ज़ी से किया है या आप दोनों की विल थी? मैंने इसको कहा था कि डू इन HR, क्योंकि उसकी ज़रा फील्ड अच्छी होती है, एंड स्पेशली फॉर गर्ल्स आई थिंक, तो वो सिर्फ मैं इसको कहती थी कि वो चूज़ कर लो, बाकी शी डिड हरसेल्फ एवरीथिंग। आपका अपना शौक था मैनेजमेंट साइंस की तरफ का? मेरा खुद शौक था। आपका क्या ख्याल है कि अपने बच्चों को फोर्स करना चाहिए अपनी पसंद की फील्ड चूज़ करने पे या नहीं? उनकी उस पर ऐसा दौर नहीं है बिल्कुल। अब बच्चों को उनके फुल उनको होना चाहिए कि व्हाट दे वांट टू चूज़ दे शुड डू दैट,
क्योंकि वो जब खुद चूज़ करते हैं दे आर रिस्पॉन्सिबल फॉर देम सेल्फ, अदरवाइज दे विल ब्लेम द पेरेंट्स कि यू चूज फॉर अस एंड आई डोंट वांट टू स्टडी दैट. या so it's depend on children should we should make them independent because they have to achieve in their future. इन्होंने अपनी आगे ज़िंदगी देखनी है. चलें ठीक है, थैंक यू सो मच, बहुत बहुत मुबारक हो और बेस्ट ऑफ लक फ्यूचर के लिए. क्या नाम है आपका? मुसद्दिक नासिर. सबसे पहले तो आपको बहुत बहुत मुबारक हो, आप ग्रेजुएट हो रहे हैं. बहुत शुक्रिया. आप अपनी बहरिया की जर्नी को कैसे डिस्क्राइब करेंगे, कैसी थी? काफ़ी अच्छा एक्सपीरियंस था, अच्छा एनवायरनमेंट था पढ़ाई के लिए, मेन फैकल्टी बहुत अच्छी थी जिसने काफ़ी सपोर्ट किया. बाकी अप डाउन आते रहे लेकिन अल्लाह का शुक्र है एंड सही गुजरा. सही. ही इज़ योर ब्रदर? या ही इज़ माय ब्रदर. इस खुशी के मौके पे आपके क्या तासुरात हैं कि हाउ डू यू फील? ऑफ कोर्स जिस तरह हर पेरेंट्स फील करते हैं या बीइंग अ सिबलिंग, जिस तरह बड़े लोग बड़े बहन भाई फील करते हैं, लिटिल बिट जेलस आल्सो बिकॉज लाइक ही स्टडीड फ्रॉम अ क्वाइट गुड यूनिवर्सिटी एंड माय पेरेंट्स आर वेरी हैप्पी एंड सेइंग सी ही इज़ डन अ गुड जॉब. सो कांग्रेचुलेशंस टू यू एज वेल एंड बेस्ट ऑफ लक फॉर थैंक यू सो मच. अस्सलाम वालेकुम. हम लोग बेसिकली सप्लाई चेन एमएस इन सप्लाई चेन मैनेजमेंट डिपार्टमेंट के मैनेजमेंट साइंसेस हम लोगों ने एमएस किया अभी. अच्छा अंकल, आपसे सवाल है और आपसे भी आंटी कि आप क्या कैसा महसूस करें आपके बेटा जो वी आर वेरी प्राउड ऑफ हिम एंड इवन ऑल ऑफ देम जो those students have got the degree today and I congratulate all to them and wish for their future life. इन देयर फ्यूचर के ये हमेशा बहुत कामयाबियाँ करें और हमें बच्चों पे बहुत फ़ख्र है कि ये माशाल्लाह इतने टैलेंटेड हैं और इतने एबिलिटी इनके अंदर कि इन्होंने ये गोल अचीव किया है जो कि हमने इनको दिया था वो इन्होंने आज कर दिया है. वेल डन. ये पेरेंट्स के लिए ना ये इन द फॉर्म ऑफ दिस ये देखना डिग्री बेटा ये ऑनर होता है. ये पेरेंट्स को स्टूडेंट्स दे रिटर्न इट व्हेन पेरेंट्स जो है उसको एक उंगली पकड़ के जब दे ब्रॉट देम टू द स्कूल मॉन्टेसरी में एंड इट्स अ लॉन्ग वे टू गो. और इस यहाँ पर इस वक्त आके उन्होंने जब ये डिग्री लेते तो माँ बाप का वो जो है ना सारी चीज़ें वो रिवार्ड सारे. तो आपका कितना कंट्रीब्यूशन है आप दोनों का आपके बच्चों के स्टेज पे पहुँचाने का? दोनों का होता है, पेरेंट्स का, दोनों माँ बाप का होता है, दोनों का. आई गिव क्रेडिट टू मदर्स बेसिकली क्योंकि ज़्यादा वो होते हैं, हम तो महाज पे जाके लड़ते रहते हैं और मुल्क की कौम की खिदमत. दूसरे बंदे जो सेम आंसर दे रहे हैं, पहले भी एक ऐसा ही आंसर मिला. मुझे ये बताएं कि आपको लगता है कि पेरेंट्स को अपने बच्चों को फोर्स करना चाहिए कि तुम डॉक्टर बनो, तुम इंजीनियर बनो? No. जो उनकी खुशी है, I have been जो वो चाहते हैं वो करना चाहिए. I was commissioned officer. I was in the Navy and retired as a commander in the Pakistan Navy from engineering branch, and still I'm working as a director in the project side. But I tell you कि I have not forced my children कि यार तुम ज़रूर फोर्स में जाओ डॉक्टर बनो इंजीनियर बनो. माशाल्लाह he did this and he is doing very well. मैं उस वक्त कहा कि यार तुम नेवी में बट ही डिसाइडेड दिस एंड माशाल्लाह आई एम प्राउड ऑफ हिज डिसीजन एक्सीलेंट. देन my other children they are telecom engineer, electrical engineer, they are doing very well in their telecommunication fields and electrical engineering fields. And I have never, हम लोग का दौर था कि हमारे पेरेंट्स कहते थे डॉक्टर बने, मैं इंजीनियर बना, मेरे भाई इंजीनियर बने, मेरी सिस्टर डॉक्टर बनी. तो लेकिन मैं कहता हूँ आजकल आप लोग माशाल्लाह जितने बच्चे दे आर वेरी टैलेंटेड. आपको मीडिया एवरीथिंग, इंटरनेट, ये जो है कंप्यूटर सर्विसेज, ये सारा एवरीथिंग इज़ अवेलेबल एंड डूइंग वेरी वेल. और आप इसको ना पॉजिटिव में रखें और मुल्क के लिए करें. आप लोगों ने माशाल्लाह डिग्री लिए हैं, सब बच्चों ने, सबको मैं ये एडवाइस करूँगा कि दे शुड डू फॉर द वर्क फॉर द कंट्री. मुल्क है तो सब कुछ है, सबसे पहले मुल्क है. और हम लोग आप क्या कहेंगे कि ये यहाँ पे ही काम करें या बाहर जाकर काम करें? नहीं, जहाँ पे भी इनको अच्छी अपॉर्चुनिटी मिलती है, यहाँ पर करें, पाकिस्तान में करें तो वेल एंड गुड. सबसे पहले मैं सारी उम्र देखे ना, मैंने पाकिस्तान यहाँ से डिग्री यहाँ पर आई एम सर्विंग. लेकिन अगर बाहर भी अपॉर्चुनिटी मिलती है तो ज़रूर अवेल करना चाहिए, ज़रूर जाना चाहिए हमको. अच्छा आप बेसिक कोई भी बोलते हैं, आप लोगों में से अपना जर्नी जो आपका एक सफ़र रहा है बहरिया यूनिवर्सिटी में, उसको आप 1-2 वर्ड्स में किस तरह डिस्क्राइब करेंगे? इट वॉज आउटरेजियस टू बी ऑनेस्ट, क्योंकि ये कुछ दोस्त जो हमें यहाँ पे मिले हैं ना, और जो भी हमारी जर्नी थी वो वाकई बहुत अच्छी थी. और अभी क्योंकि हमें अप्रॉक्सीमेटली थोड़ा टाइम हो गया डिग्री को कंप्लीट किए हुए, तो अभी हम ये सारी गैदरिंग मिस करते हैं. और पढ़ाई भी ऑलमोस्ट साथ ही की थी सबने, तो बहुत अच्छी जर्नी थी, बहुत अच्छी. बहरिया के बारे में सबसे ज़्यादा क्या मिस करते हैं आप? बहरिया की जो एक स्पेसिफिक चीज़ बहरिया के बारे में, except for friends, no nothing. We made the degree ourselves. Yeah.
Akbar would like to say And something. less said, the better it is. بحریہ کے بارے میں جو ہم مس کرتے ہیں سب سے زیادہ ایک جو ہے فرینڈلی انوائرمنٹ ہے جو ہم دوستوں کے درمیان ہمیں ملا ہے اور ہم نے فریلی جو چیز انجوائے کی ہے وہاں پر رہ کے وہ سب سے زیادہ یہ تھا کہ جو ہم ایم ایس اسٹارٹ کیا بہت اچھے فیلوز ملے اور ہم نے سکسیزفلی اپنے جو ہمارا ٹارگیٹ تھا ہم نے اس کو ویل ان ٹائم کمپلیٹ کر کے فردر ہم نے اپنے جو ہے نا جابس کو پرسو کر دیا. سب سے پہلے تو آپ دونوں کو بہت بہت مبارک ہو ڈگری کمپلیٹ کرنے پہ. آپ کا نام؟ سرمد فراز عباسی. اور آپ کا؟ صادر علی. آپ دونوں کا ڈپارٹمنٹ کیا؟ لا. ٹھیک ہے. کیسا آپ فیل کر رہے ہیں گریجویٹ ہونے کے بعد؟ الحمدللہ بہت اچھا فیل کر رہے ہیں. آئی ہیو گریجویٹڈ ان لا وتھ سلور میڈل. اور ایک لڑکی ہمیشہ کلاس میں ہوتی ہے جو کہ گولڈ لے لیتی ہے, اسے بیٹ کرنا امپاسبل ہوتا ہے. تو ہماری کلاس میں عائشہ تھی, اس کو بہت کانگریچولیشنس کہنا چاہوں گا. اور سیکنڈلی آج ہم بہت خوش ہیں کیونکہ گریجویٹ ہونے کے فوراً بعد ہی ہم لوگ جو ہے فیلڈ میں آ کے ہماری ڈگری ایسی تھی کہ پروفیشنل ڈگری تھی. اب ہم لوگ پروفیشنل پریکٹسنگ لائرز ہیں. ایبٹ آباد بار میں پریکٹس کر رہا ہوں, یہ اسلام آباد میں کر رہا ہے. تو اٹس آل بیکاز آف آر ٹیچرز, آر ڈپارٹمنٹ, آر گڈ فیکلٹی, آر ایچ او ڈی. تو مطلب ایک اسٹوڈنٹ کے لیے ہیپیسٹ ڈے ہوتا ہے اس کی گریجویشن ڈے. تو آئی ایم سو ہیپی. تھینک یو. ٹھیک ہے. بحریہ کے بارے میں سب سے زیادہ کیا چیز مس کریں گے؟ بس گھومنا پھرنا بحریہ یونیورسٹی میں, اور اب تو پراؤڈ فیل کر رہے ہیں کہ بحریہ یونیورسٹی سے گریجویٹ ہوئے ہیں. بس اگر آپ کو کہیں کہ ایک ورڈ میں یا ایک فریز میں اگر آپ اپنے 4 ایئرس کی جرنی کو ڈسکرائب کریں جو آپ کی بحریہ میں رہی ہے, تو آپ کیا ورڈ ہوگا وہ؟ ایک ورڈ یا ایک فریز میں؟ ایک فریز میں تو مشکل ہوگا, اتنا کچھ کیا ہے بحریہ میں. ہماری تو ڈگری بھی انفیکٹ 5 ایئرس کی تھی, تو ہمارا تو ڈیوریشن سب سے لمبا تھا. تو ہماری تو بہت زیادہ میموریز ہیں جو کہ ایک فریز یا ایک ورڈ میں کور کرنا بہت مشکل ہے. تو بحریہ کی ہر چیز ہی یاد آئے گی, ٹیچرز, لوگوں کو تنگ کرنا, یہ وہ سارا کچھ. تو ایوری تھنگ, وی ول مس ایوری تھنگ. اور آپ کا؟ بس کلاسیں مس کرنا, اس کے بعد اٹینڈنس کے اوپر دیکھنا 75% سے کم ہو رہی ہے, پھر کلاسز لینا, اس کو بہت مس کریں گے. اور ہاں ڈی گریڈ کو بہت مس کریں گے, اور ایف آ جائے تو اس کو بھی مس کرتے ہیں. پھر بس یہ مس کریں گے. بس اب ختم ہو گیا ٹائم. تو بس یہی ہے کہ جس نے جتنا انجوائے کرنا تھا وہ کر لیا. پروفیشنل لائف اسٹارٹ ہو گئی ہے, تو اب بس. تو بس اسٹڈیز کو یہاں پہ بریک لگانی ہے, یعنی آگے اور بھی پڑھنا آپ لوگوں نے؟ نہیں, آئی ایم گوئنگ فار ماسٹرز یو کے, اور صادر ابھی پریکٹس ہی کر رہے ہیں, اس کا ابھی ارادہ نہیں ہے آگے پڑھنے کا. السلام علیکم. وعلیکم السلام. آپ کا نام؟ مریم طارق. ڈپارٹمنٹ؟ مینجمنٹ سائنسز. اچھا, ایم بی اے کرنے کے بعد آپ کیسا فیل کر رہی ہیں, آپ کے کیا تاثرات ہیں؟ It's a very proud moment for me, first of all, and like being graduated from Bahria University, you know, it's called a name of creativity. So a blend of hard work with creativity is obviously, you know, it feels very good and great. And secondly, teachers have been like, the faculty have been like they have been guiding us in a very good way. It was a very good move. It's like it's very good. I feel very good. Future plans کیا ہیں آپ کے؟ Actually, before graduating, I got a job from Bahria University in Attak Petroleum. So like through the career office. So that's also a proud moment for me. You know, like graduate ہونے سے پہلے ہی Bahria University کے through. And I think I like appreciate this thing. They should encourage it more and more. کہ ان کو اپنے ہی career office کے through, career programs کے through جو ہے کینڈیڈیٹس کو پلیسمنٹ جو کرواتے ہیں, اٹس اے ویری گڈ تھنگ. السلام علیکم. وعلیکم السلام. کیا نام ہے آپ کا؟ کشمالہ شاہد. سب سے پہلے تو آپ کو کنگریچولیشنز, یو آر گولڈ میڈلسٹ. وچ ڈسپلن؟ ایم بی اے 2 years فائنینس. اس موقع پہ آپ کے تاثرات کیا ہیں, آپ کیسا محسوس کر رہی ہیں؟ Feeling very great, and the credit all goes to Allah Almighty, and firstly my family believe in me and I trusted God, and it all become possible just because of that. And what was the main reason behind this gold medal? Dedication and your prayers, your parents' prayers. I think these are the most important things. Thank you very much. We have some more students with us. Assalamu alaikum. Walaikum salam. What's your name? Fahad Ahmed. Congratulations, you are graduating today. Thank you very much. What will you miss most about Bahria? I think the Bahria University, the experience, the relationship with our teachers, friendly. I'm going to miss it more. Good luck for your future. Thank you. We have another student. Assalamu alaikum. What's your name? وعلیکم السلام. کامران, اور ایم بی اے سے.
So congratulations, you are graduating today. Thank you very much. So same question, what you will miss most about Bahria? बैरिया यूनिवर्सिटी का सबसे ज़्यादा मिस करूँगा कि यहाँ पे जो एक्सपोजर मिला है वो कहीं भी नहीं मिला। दूसरा ये यहाँ पे फ्रेंडशिप, तो इस्लामाबादी थे, उनको ज़्यादा मिस करूँगा। और बस, और बहरिया ने आपकी पर्सनैलिटी को ग्रूम करने में किरदार अदा किया है? बहुत ज़्यादा, और हार्ड वर्किंग पे ना फोकस करने का उन्होंने बहुत किया। और दूसरा ये कि अब ग्रेजुएट है, बस आगे प्रोफेशनल फील्ड है, इंशाल्लाह ऊंची उड़ान भरेंगे अब। चलें, बेस्ट ऑफ लक फॉर योर फ्यूचर। अस्सलाम वालेकुम, क्या नाम है आपका? तलहा बिन सईद। तलहा बिन सईद। तलहा भाई, क्या तासुरात है आपके? ग्रेजुएट हो गए हैं आज? यार बहुत अच्छा लग रहा है। बस एक है कि दोस्तों को मिस करेंगे, दोस्तों के साथ ही टाइम पास हुआ था यूनिवर्सिटी का, उसके बगैर मुश्किल हो जाता है ज़रा, अच्छी कंपनी ना हो तो बस सबसे ज़्यादा ये चीज़ मिस की जाएगी। और प्रैक्टिकल लाइफ में आगे हम देखें आगे क्या होता है, अल्लाह ने क्या। फ्यूचर के प्लान्स क्या हैं आपके? यार अभी तो बस यही है कि अप्लाई करें, तो आगे देखें, फिर जहाँ से अपॉर्चुनिटी मिलती है वहाँ पर घुस जाएंगे शुरू में। चलिए, बेस्ट ऑफ लक फॉर योर फ्यूचर। थैंक यू। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। आपका नाम? गुलाम कादिर। आपका डिपार्टमेंट? मैनेजमेंट साइंसेज MBA। मेरा सवाल आपसे ये है कि आप तो सिल्वर मेडलिस्ट हैं, तो व्हाट्स द रीज़न बिहाइंड योर सक्सेस? Basically the fate has been pre-written by Allah Almighty, and there is no shortcut to hard work. And other than that, the hard work of parents, their prayers, and nonetheless the hard work of the teachers, that pays off. In the end, hard work pays off, whether it is of parents, faculty members, or mine. I must have that much contribution, but it's hard work that pays off. That's all. चलिए, थैंक यू सो मच, बेस्ट ऑफ लक। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। आपका नाम? ज़ुबैर इदरीस। डिपार्टमेंट? BBA। 4 साल की जर्नी फाइनली एंड हो गई है, आपके क्या तासुरात हैं? Well, feeling honored that I'm a graduate of Bahria University, and I'm sure that Bahria University is going to stand like a rock behind me, so to help me flourish in my future. So I'm really excited.